बाबा। हैं? एक बात मांडूं पर। बात के चुटकुलो? चुटकुलो। चुटकुलो हमळो थने। हाँ। एक काम वो, बे दोस्त हता। हाँ। बे दोस्त हता जको बे गया देसावर। बे दोस्त देसावर गया जको बे दोस्त में एक दोस्त दीखरो मुगतो घणो। हाँ, सप्पा एकदम मुगतो। हाँ। जको वे वटे गया, जको रेलगाड़ी में नीचा उतरिया। हाँ। नीचा उतरिया जको वणे भाई मारे लारे हालते हालते वणे मुगते दोस्त नीचो नमतो ने केटी काओ लेतो ने हाथ लारे परो घा दी, वणे धकले दोस्त लारे भाळियो। धकले दोस्त लारे भाळियो, वणे की थे काओ लीधो हाथ में? मुगतो के मैं कोई कोनी लीधो। हाँ। ना के थे कोई लीधो है? वो के मैं कोई नी लीधो रे भाई, थू हाल। अठा रा के मनख हुंगला घणा है। वणे कियो अठा मनख हुंगला, थारे वणती का लेणो, थे काओ लीधो हाथ में, थे लारे काओ सपाड़ियो, मारे वणती मतलब वो बता। वणे कियो कोई कोनी लीधो रे, थू थारे हाले न धके धके। हमें वणे धकले दोस्त है जबरदस्ती पूछियो। बताओ के थे लीधो कां, सोरे ने कां लीधो थे, थने कोई लादो है दीकरा। वणे कियो रे अठा रा मनख एड़ा हुंगला है, के केड़ा हुंगला? तो अठा रा मनख दीकरा थूके, जाणे जाणे 8 आना रो सिक्को पड़ियो है एड़ो। जरे के मैं तो हाथ लारे सपाड़ियो। ए थारा भला वे थारा। हाँ। एक बारे बे भाई। हाँ। बे भाई जको बे भाइयों रे आपस में वणीजे नी। ना बे भाइयों रे आपस में वणीजे घणो ही, बेरा बेरा रे नी वणीजे। हाँ। बेरा बेरा रे नी वणीजे जरे काओ। वटे पर पड़ियो काळ। हाँ। काळ पड़ियो जको एड़ो पड़ियो। जको हमें नैनकोड़ो भाई जाए देसावर कमावा। नैनकोड़ो भाई देसावर कमावा जाए जको वणे जाणी भाई मोटोड़ा भाई ने मळे नी सपो जाऊं। हाँ। हैं, कटे कदी आऊं पाछो। हाँ। काळ पड़ियोड़ो बड़ा में हगाळ कटे कदी पड़े, हगाळ कटी कदी आवे ने मूं पाछो कटी कदी आऊं, जो मूं भाई ने मळे नी परो जाऊं। हाँ। हमें वो भाई ने मळवा रे वास्ते जको मोटोड़ा भाई रे घरे गियो नैनकोड़ो भाई। हाँ। पण नैनो मोटोड़ो भाई है जो गियोड़ो तो हावरे। मोटोड़ो भाई गियोड़ो तो हावरे, जो वो जाइन भाभी ने बोलाई। भाभी ने बोलाई जरे भाभी की को हो देवर जी आवो रा आवो, बो हेटा। पण वणे बोलता नी बोलियो, पूछियो, नैनकोड़े भाई पूछी, मारो भाईयो कटे? तो थारो भाईयो तो गियोड़ो मारे पीरे। मारे पीरे गियोड़ो है। जको के केटी करो आवे ये। ने देवर जी थोनी के साक करेन भी पावत, बीजो मारे काम है के चूल्हो होतो जको के हबड़ी लेन भी उड़ी। हाँ, बीजो थोने वरे साई है, सारो घूंटी भी पावत। हमें वणने वो सारो कियो ने वणने ओजो लागो। ओजो लागो भाई ने जो वणे की ना भाई, मारे तो सा तो नी पीणी, मूं तो मारे में जाऊं रियो, मारे वे रियो मोड़ो। हमें यूं कहन वो वटा ती वो रवाने, भाई रे घरा ती। हमें पाछो दे वटा गाम रे पेजका माथे आयो। हाँ। जदे तो मोटोड़ो भाई होमे धकियो। हाँ। मोटोड़ो भाई होमे धकियो जरे नैनकोड़े भाई ने पूछियो। हाँ। नैनकोड़े भाई ने पूछी, भाई बातो घाल मळिया। मळिया जरे नैनकोड़े भाई रे ओका पाणी पर आयो। पाणी आयो जरे पूछी, यार भाई थारा ओका पाणी क्यों आयो? तो घरे गियो तो? तो भाई मूं घरे गियो तो। तो थारा भाभी कोई कियो? कि ना, मारा भाभी कोई को कियो नी। वणे के मन था, थारा भाभी तने कोई कोई कियो जरी थारा ओका पाणी है भी थारा ओका पाणी नी आवे। तो गाड़ो कौन कियो? तो के मारा भाभी यूं पर कियो के थने सा तो पावत, बीज के हवली के ले सूलो लेन भी की। हाँ के वणने के सूलो लेगी वे, सूलो लेगी वे, हवली के वणने कहा के ढील घणी है के। जरे, तू अटी ज रेजी, तू अटी ज ऊबो रेजी, मूं है जको घरे जाइन आऊं, घरा ती पाछो आऊं जड़े थे अटी ज ऊबा रेजो। तो के ठीक है। हमें वो मोटोड़ो भाई गियो घरे, घरे जातो ने हमें करमो रे हाथ दी बैठो। हाँ। करमो रे हाथ दीन बैठो जरा वणा भाभी पूछी तो घरे आवा दौड़े आई। आओ थे करमो रे हाथ दीन के बैठा, एड़ो कम वियो? मारे पीरे गिया ता थे यो का करमो रे हाथ दीन बैठा हो? हाँ। तो के थू मारो नाम नी लेणो के। मारो काज के मैं दिमाग खराब ही। तो एड़ा पण वो का मने को तो खरा, थे मने नी को जड़े मारे को में हाथ नी लागी। अरे। जरा वणे कियो के थारे पीरियर लगो लाइणो। हाँ, थारे पीरियर लगो लाइणो जको है, गोदड़ा मोसा आता जको खावा पीवा रो धोन ना हारो ही बळियो। हाँ, हारो ही बळियो। जको हमें अपारे घर में काली के गऊं वेत, तो बटे 6.25 बोरी भरिया तो मनख आपने हकरा खेत। वणे कियो रे, गवां रे कियो टेंशन करो। गऊं तो घणाई मारे कोठी भरियोड़ी पड़ी के। हाँ। तो के काली भरे एक बात है। तो के भरे केड़ी? अपारे घर में काली घी वेत, ने वणा ने थोड़ा के बापड़ा ने चूरमा उरमा करे ने खड़ावत, तो मनख आपने आशीष देत। वणे कियो रे घी रो कियो होच करो थे? मारे बेड़की भरियोड़ी पड़ी 5 किलो री। ओहो। तो के थो हीरो बणा सीखो, सीखो हमें। तो के हीरो बणाऊं, हमें ढूकी वा बेर तो हीरो बणाई। हमें हीरो बणा तन गाड़े रे माथे गऊं घालिया। गऊं घालतो ही, गऊं घालतो ही ने जको 500 दीधा हाथ में। लो ए मारा भाई अंदर दीजो 500। ने सूरमा रो भरियो बीड़मो हीरा रो। सूरमो ने बाटिया ने हाग ने बीजा ने करे ने गाड़िया रे माथे घालिया ने गऊं घालिया गाड़िया रे माथे। हमें भाइयो तो बटे वो जोतरवा में रियो जितरे वा भाभी गी जो 500 रुपया लेते भरे गऊं में, गवां पर घालिया। मारे भाइयो नीचा उतारी गऊं। जरा के मारा भाइया ला दी 500 रुपया भरे। हमें वणे परा देखिया, हमें गिया परो लीन। हमें वो गाडू लेन दे, वणे नैनकोड़े भाई रे पाड़े। हमें वटे पेजका रे माथे जको बाटी बीजी खड़ाई है कोनी, वे कियो नैनकोड़े भाई ने के भाई, मूं थने दूं वो गाडू ने ए गऊं। जको थारे वटे खाजो ने धंधो करजो। ओ है हीरो, जको थे घर रा खाओ परो, जारो करो परो। अन ए ले 500 रुपया था भाभी दीधा है, ने 500 रुपया भरे था भाभी के गवां रे में घालिया, जो वही परा लेजी। तो के ठीक है। हमें यूं कहे वो पासो आयो घरे। हाँ। वे नानकोड़े भाई ने हैंग दे ने पासो घरे आयो। घरे आवे ने जको माथा रे हाथ दे बैठो। हाँ। बैठो जरे पासो पूछी। हाँ। आओ थे माथा रे हाथ देन के बैठा? तो के थू मारो नाम नी लेणो। अरे पण हुओ काऊ? वेणो न करणो काऊ? मूं तो के हारे ही लेन जातो तो। काऊ कहते गऊं ने हैंग गाड़ियों लेन जातो, गाड़ियों भरीन। पण काऊ हुओ के ऊपर थी केड़ी हवली कटाकटाती आई। जको काली गाली झड़प, जको गाड़े हमें थी लेन ज गी। हाँ। मूं तो घणो ही लारे दौड़ियो बीजे, मन तो के लादी कूद। जरा वणा बैर की, ओ, थू तो थारे नानकोड़े भाई ने देन आयो है। मारो के माल हैंग खादो परो थे, थारो हाथर वाड़ो थारो। एक भरे, हाँ। एक भरे एक आदमी, आदमी जको वणने माँ। माँ बूढ़ी, बूढ़ी माँ आती। हाँ। तो बूढ़ी माँ आती जो वणने परणायो बेटा ने। हाँ। बेटा ने परणायो जको हमें वण माँ कदी बेटा ने कटी देसावर तो मेलियो नी। देसावर बीजो तो कटी मेलियोड़ो नी। आखो दन छाती रे पाए पाए राखियोड़ो। जको वो हमें वणने बैर आई नवी। माजिया मन में राजी भाई मारे छोकरो परणायो, वीदणी आई। हमें माजिया तो मन में तो इयां तो घणी खुश बापड़ी। पण है जको दीकरो की माँ हैंगी जाए देसावर। जको माँ मूं ही जाऊं देसावर। हाँ। ए बेटा, तू देसावर नी जाणो। मूं तो जाऊं। मूं तो के जाऊं। हाँ। ए बेटा, तू देसावर नी जाणो कियो। तो के क्यों नी जाणो माँ देसावर? हाँ। तो के मैं तो थने कदी देसावर मेलियो नी। हाँ। अन कदी मैं थने मारे माथी अळगो थने मेलियो नी। जको बेटा थू देसावर जाणो नी। तो के ना माँ, मूं तो जाऊं। तो के बेटा जा परो देसावर। हमें के भाई वो गियो देसावर जाए। बेटो जाए देसावर। हाँ। बंडी बू ने केन गियो थू भाई मारो नगी। राख दे। भाई मारो ध्यान राखजे। तो के ठीक है। हमें मारो ध्यान रो केन वो तो गियो। हाँ। हमें वा डोकरी बापड़ी घरे। हाँ। घरे जको हमें रोज हवार थी वा वीदणी उठे। उठे जको वाने हौर हमें महीनो भरी तो सेवा कीधी। महीनो भरी सेवा कीधी, पछे वा सेवा करे नी। हाँ। सेवा नी करे जरा हमें काऊ कीधो। जको यो करे परो ने डोकरी लाइए फेटियो। अरे। फेटियो ले हवार थी वो रोज पेरावे फेटियो। हाँ। लो माजी हमें एक ढामसो लियो रो। हाँ। पछे के थने जारो कराऊं, नी जारो, मूं जारो नी कराऊं। हाँ। डोकरी कियो रे, ओहो। बेटा, मूं बूढ़ी हुई माँ, हमें फलकटो लेवीजे कोनी। अरे के फलकटो तो लेणो पड़ी, इंदर होगरो कटे। हाँ। तो इयां हो। हमें बापड़ी वा डोकरी नासवा ढूकी। हमें डोकरी नासती नासती के, देख रे बेटा गोंगा, थारी माँ नासे ने धूजी टोंगा। हाँ। हमें वा डोकरी रोज नसावे वा डोकरी ने। रोज डेली। हमें नी नासे तो वा डोकरी ने होगरो नी दी। हाँ। होगरो नी दे वा वालडी जरा हमें वा डोकरी बा नासे रोज वा हमें देन करे करे। थाके थाके एड़ी एड़ी भी। हाँ। बेटो आयो देसावर थी घरे। घरे आयो, देखी माँ ने। माँ ने देखी, आई माँ, अबर घर में खावा ने घणो ही, पीवा ने घणो ही, थू तो थाकी थाकी क्यों जाए? तो के बेटा, मूं तो ये जाऊं, मारो होरा ही रे कोनी। ना तो बात काम। तो के बेटा, मारे मुंडा नी तो मूं को नी। थू हवारे आ जको झीलवा रो मस करे, हवार नो। न कटे ओले सभी जन हेठो बेजी, पछे भाळजे का रसना वे हेठे घरे। तो के ठीक है। हमें बेटो के मूं जाऊं तळाब माथे झीलवा। तळाब माथे झीलवा जाऊं, जके मारे जारो बणावे ने राखजो। वणी बू कियो के आओ थे आराम थी झील ने आवो रा। हाँ। हमें वो ये झीलवा रो मस करे ने जाइन भीत लाए सपाणो। हाँ। सपाणा ने वा डोक बैर है जको गागरो लीन आई वो फेटी। दीदो डोकरी। लो माजिया, तो बेटो झीलवा गया, झील ने आवे जदे एक फलकटो लियो रो। हाँ। ए बेटा, हमें मां बेटो घरे आई रो, हमें मूं फलकटो नी लो। अरे के फलकटो तो लेणो पड़ी ने, बाटी कटे। हमें बाट डोकरी नासवा ढूकी। हमें नासती नासती के देख रे बेटा गोंगा, थारी माँ नासे ने धूजी टोंगा। हाँ। हाँ, जरे वजह डोकरो अब बारे आयो छोकरो। हाँ। छोकरो आयो बारे जरे हमें कियो के, ओ हो हो, मारी माँ रा ये हवाल करे तू आए। हाँ। थारी इतनी हिम्मत, मारी माँ रा ये हवाल करे। हमें यो करे बैर ने जरे जरे कड़ी। तो धन्यवाद सा, ओ चुटकुलो आपने अच्छो लागो वे तो लाइक, कमेंट, शेयर करजो, मारे चैनल ने सब्सक्राइब करजो। धन्यवाद सा।